बेटा, आगे तो मैं आऊँ सूं। माँ, दिखे मन्ने। सपट्टा हो रहा, घरे आऊँ थी मैं। बेरा कोनी, और बाड़ा में जाके रह ले है। बाड़ा में काम करूँ बेटा। ठीक सै, ले, 500 रुपये दे दे तावली। हाँ, बहू ले आऊंगा मेरी खातर। मोटरसाइकिल में तेल घलाऊंगा। दोनों के दोनों इसे हो रहे हैं, छाती फूक ले मेरी। उसने तो न्यू कह दे ना, अक भाई बयान मान हो रहा है, तो वो तो नाड़ मोड़े कोनी, और तू, तेरे लिए मोटरसाइकिल का तेल ए कोनी पूरा हुंदा। तो एक बात बता माँ, बड्डा वो सै ने, तो पहले ब्याह उसका होगा कि मेरा होगा? ना भाई, सारे में बड्डी मैं सूं, और थारे तै पहले मेरा होया था। मैं मेरे लाईं देख देख राजी हो रही। इब कौन ब्याह करा तेरा बुढ़ापा में? मैं मारूंगी, हाँ, चल्या जा, और चाहिए है? दे दे ना वो भी नोट, किमें। अरे थोड़ी देर में वो 100 का होगा और। हाँ, 100 का नहीं दे दे तू रुपये, मैं तो इन्हें में काम चला लूंगा, 10। ले, ले जा, पिलसण मिली थी ना, सामण लेगी ना, इतना थारा जक ना पड़े। हाँ माँ, एक बात बता, पिलसण मिली थी मानूं, फिर रोवै क्यों रुपये देंदी? ये मेरी पिलसण घसड़ घसड़ बरतो हो ना, जब नौकरी लागेगा और तेरी तनख्वाह होगी और मैं मांगूंगी रुपये जी, बेरा के कहोगा? माँ, थोड़ी ये सैलरी है, फिर वह सैलरी हो जाएगी। तो 100 कमाण लाग रहा रे माँ, उस पे ले लिया कर रुपये। अच्छा, हजार हजार रुपये तो बरतन ना तू, और मांगू अशोक पर, वाह बेटा। तो माँ, मैं भी पढ़ू हूँ ने, काम लाग जाऊँ तो दे दूंगा रुपये। इब तन्ने वार कोनी होंदी के? वार तो हो, फिर तू बातें ला ले है। बस में जाइए रे कदे, और लटक के ना जाइए कदे, बाहर जाके में लटक के जावे। मोटरसाइकिल में तेल घलाऊंगा इन रुपया का, ठीक सै, पर मैं कोन जाऊं लटक के ने। ठीक सै, ध्यान तै चलाइए। तन्ने बेरा, मन्ने नू सुनी है, अक इस मंदिर में जो कोई मन्नत मांगे ना, वा पूरी हो जाया करे। फिर तन्ने के मांग्या? मन्ने के मांगना था? बस अपने घर परिवार की सुख शांति, मेरी कामयाबी और एक सुथरा सा छोरा। सुथरा सा छोरा? और किमे ना मांग्या? ना, और कुछ ना मांग्या। मतलब, मेरे खातर किमे ना मांग्या? पागल, जब मैं तेरी गैल अड़ै आ ली, तो इसका मतलब इस तै तू ए मांग लिया। तेरा दिमाग ने ना चलाया कर। फिर तू मन्ने बहकाया क्यों करे सारे जने? क्योंकि तन्ने छेड़ते आने मजे आवे। मैं सूं मशीन। मशीन ना, तू कार्टून नेटवर्क है। जिस पर कार्टून नेटवर्क में टॉम एंड जेरी लड़ते हांडा करा। मन्ने न्यू जेरी की ढाल, तू टॉम सै, तन्ने दुखी करते आने कति मजा आवे। हाँ, ठीक है। सच्चाई बात या है। बाकी मन्ने लगदा नहीं के? इस मंदिर में जो मुराद मांगे वो पूरी होंदी होगी। तेरे लागण तै ना लागण तै मन्ने कोई फर्क नहीं पड़ता। मन्ने जो बात कही है वा ए सच है। मेरी मम्मी भी याए बात कहा करे। अब मेरा पापा तो खुद आया करे अड़े। देखां ले, जो मन मांगे वो मिल जाएगा के? भाई, तो तन्ने के मांग्या? जो तन्ने मांग्या है, वो ही मन्ने मांग्या है। मतलब तन्ने भी कोई सुथरी सी छोरी मांगी है के? हाँ, सुथरी छोरी मांगी है, लंबी ठाडी 6 फुट की। मुंह ना तोड़ दूंगी, आगे रो ले, बाहर होने लग रही कॉलेज में। अरे पागल, तेरे ते न्यारा मैं किते जा सकूं के? चाल। सुना, एक बात बताऊं? मेरा इस पढ़ाई में ना जम्मा जी नहीं लागता। हाँ, जी लागे भी क्यूकर गा? आजकल शिल्पा गैल घणी बातचीत नहीं चल रही है तेरी? देखण लाग रही तेरे रोज के ड्रामे। कौन से ड्रामे देख लिए तन्ने? जुकर कैंटीन में बैठ के समोसे खाओ थे ना, वो एक कोल्ड ड्रिंक में दो दो स्ट्रॉ लगा रहे थे, सब के दिखा था मन्ने। ले, देख, बेखामखा इल्जाम मेरे सर पर ना धरे। बेखामखा के इल्जाम? और किस के लिए देख लिया तन्ने? मैं ना, मेरी भाभी सोक ने पकड़ कर ला दूंगी और फिर सारी बताऊंगी जो क्या पड़ेगा। तेरे ते न्यारा मैं कित्ते ना जाऊं, ठीक सै? बेखामखा शक ना करया कर तू। मैं शक भी ना करूं, प्यार करूं जब तो शक करूं। अरे सिंपल सी बात है, ये तू इन छोरियां छारियां धोरै मत बैठा कर, ठीक है? मन्ने जमा भी अच्छा नहीं लगता। अच्छा बाबा, कौन है? तू खुद सोच, जै मैं विवेक गैल हांडण लागी तो, उसकी गैल आण जाण लागी तो? तू जाके देख एक दिन। फिर इब छो उठा। हाँ। बस तो मेरा भी उठा। तन्ने ही बताऊं, विवेक ने बताऊं। कित्ते ना जांदी, इसे पसंद भी ना है, तो ये अच्छा लग रहा। एक तो यार तू मारया ना कर, तन्ने ना सारा कॉलेज में रैली कढ़वा दी मेरी। कोई ना, इतना तो चलता रहे। चाल इब कैंटीन में समोसे खावांगे। एक बात बता मन्ने। तू भाई इतने थप्पड़ मारे मेरे। हाँ। ब्याह पाछे क्या होगा मेरा? ब्याह पाछे तेरा मोरनी बना दूंगी मैं। यो ही तो प्यार होवे है। तन्ने लागे मैं तेरा मारूंगी? मेरा मोर बना दिए, फिर मैं थारी मंडेर पे बैठ के ना टिलू टिलू करया करूंगा। ना, ना। इसा कुछ ना है, ये तो हंसी मजाक का मारूं। अर फिर एक बात सोच, जे तेरा मेरा ब्याह हो गया तो अपना कितना चा चढ़ेगा ना। अच्छा, नू बता, घर ने बात करी है कोनी? घर ने भी कोई बात ना करी, बाकी मैंने कानां में काढ़ी थी। पापा का मन्ने लागता कोनी कोई खास रिएक्शन है, पर जितनी मन्ने लागे वे ना माने। कै दिन लुक लुक के मिलांगे, सारा कॉलेज में डूंडी पीट ली, तन्ने बेरा इस बात का। या बात तो तू सही कह रहा। विवेक ने भी घर ने जाके मम्मी आगे किमे किमे बात कही है, अर तन्ने तो बेरा है, मम्मी दूसरे की बातां में आके कितनी तावली सिर पे चढ़ा करे, और उस विवेक की बात पे तो घणी जल्दी भरोसा करया करे। आमीन, सच्ची बताऊं ना, मन्ने तो इब डर भी लागण लाग गया, कदे मेरे घर के किते और रिश्ता ना कर दे मेरा। एक बात बताऊं, जो तेरा और किते रिश्ता हो गया ना, जिंदे जी मर जाएगा। बस कर यार, इब ये मरण वरण की बात इब तो मत कर, इस चीज का सॉल्यूशन ढूंढने की कह रही हूँ मैं। मन्ने तो म्हारे घर के ने बात कर ली, घर के नू कह्या भाई छोरी दिखा दी, हम रिश्ता करते हैं बस। कोई ना, तन्ने तो तेरे घर के गेल कर ली बात, मन्ने भी तो कुछ ना कुछ राह घाट करना पड़ेगा। राह घाट कर ले, देख ना तो मेरे पे दूर रहा जा, और ना ही मैं पढ़ाई में, सच्ची बताऊं, किताबां में तू दिखे है। गुग्गा बस कर, हाथ जोड़ूं तेरे आगे, पां पकड़वा ले। मैंने कह दी जब मैं घर ने बात करूंगी, इब मैं तो अपनी ओर तो पूरा जोर लगाने लाग रही हूँ, घर के मान जा। आ जा, कैंटीन में किमे खुआ दूं, मन्ने बेरा भूखी मरदी बड़ा हो तू। फिर तो सारी बात का बेरा, तू खवा क्यों ना दिया करे टाइम पे? मैं सोचूं मैं थोड़ी गोलाई कर लूं तेरे के लिए, तू गोलाई कर सकता, मैं नहीं कर सकता। हाँ, गोलाई करते मैं मारण लाग जाऊं, फिर तेरा मुंह चढ़ जा। हे भगवान। अच्छा, तेरे एक बात का बेरा है? के? वो विवेक की गर्लफ्रेंड नहीं थी? वो सोनिया? हाँ, भाजगी। वो बस जिसी करेगा उसी भरेगा अगला। ये बोल रही किमे, ये भूंडा मुंह बना रही, क्या खातर बुलाया हूँ, क्या बात होगी? जब तक घर आई है ना, जब तक मुंह उतर रहा तेरा। सुन लेगा तो तेरा भी उतर जाएगा। इसी के बात होगी? घर के ने रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? उतर गया ना? मेरे बाबू ने रिश्ता देखा है और कर दिया। यार, मैं तो पहले कहूँ थी, घर के ना माने। अरे तो सुबह तो बात करके गए थे आप कॉलेज में थे। इतने, एक बात बता, घर के बहुत जल्दी लाग रही थी तेरा रिश्ता करने की। मैंने से बताई थी तेरे, मम्मी पापा पूरा ध्यान दे रहे हैं मेरे पे। अर भाई बनी, उनने कदे मेरी बात थोड़ी मानी। मैं रोती रह गई कि मन्ने यो ब्याह नहीं करना, मन्ने यो रिश्ता नहीं करवाना। पापा ने एक चीज रख दी, या तो ये ब्याह कर लेना, मेरा मुंह देखेगी, के करती मैं? आपां एक काम करां, आपां भाज के ब्याह कर ले। पागल हो रही है, भाज के ब्याह कर ले। तेरा बाबू ने सपने देखे होंगे, अगर रिश्ता कर दिया, अपना हाथ विदा करूंगा, मान ले उनकी। मैं तेरे बिना भी तो ना रह सकती ना। इस रिश्ते ने मैं धोखूंगी जब मैं उसकी गेल राजी कोनी। अच्छा, एक बात बता, मैं रह जाऊंगा, तन्ने इस बात का बेरा है ना? तो फिर अब इसका के सॉल्यूशन है? मैं क्या बताऊं, सॉल्यूशन भी तुम्हें बता, जो तन्ने कही है, मैंने वो काम करया है, ये बिना नाटूं, पर हाँ, मैं तन्ने छोड़ के ना जाऊं। आमीन, एक दूसरे ने छोड़ना पड़ेगा। बस ये मैं, मेरे घर क्यां के आगे मेरा प्यार सब क्यों गोडे टेक लिया ना। इसमें तू कुछ कर सकता ना मैं कुछ कर सकती। पर इस चीज ने नू ना मानिए कि भाई मेरी कोई रजामंदी थी इसमें। मैं आज भी तेरे उतना ही प्यार करूं, पर घर क्यां के आगे कोनी चालती मेरी। मन्ने एक बात का जवाब दे दे, तेरा मन मानना या गवाही देने में? हाँ या मेरा मन ना मानता, पर तू न्यू तो समझ, मैं तेरे भाजन की कहूँ जब तू घर क्यां की मान ले, घर क्यां की ना इज्जत के दाग लाग जाएगा। सॉल्यूशन आखिरी यो है, तू तेरे राजी, मैं मेरे राजी। ठीक है, जब तूने ये सलाह कर ली, मेरा क्या इलाज है? ठीक है। मैंने तो कोई धोखा ना करा है। और मैं जितनी जल्दी हो सके मन्ने बोल जाइए। तन्ने तो कह दी, बोल जाइए। फिर म्हारा क्या होगा? म्हारे गेल आए के नू क्यों बना है? यो छोरा जात पीछे क्यों है? आखिर में उसने वही चीज मिलनी है, धोखा। अर फिर नू कह दे, फलाना छोरा फांसी खा के मर गया, फलाना छोरा जहर खा के मर गया। अरे वे नू कौन देखे, उनकी मजबूरी के सै, वो मरया क्यों सै? बस काम ना तो बात बनानी। ठीक है सै ना, तू राजी है ना, तो मैं भी राजी हूँ। ये तो बहुत भारी है, मैं तो एकली तो उठे तो कोनी गा। थोड़े घाल लेंदी, तन्ने न्यू बेरा, तेरा कोनी इतना ब्योंत, ठा लेगी इसने। यो इब का थोड़ी है, पहले का बांध के धरेड़ा है। तो स्याणी, इसने काट के ना आधे आधे कर ले। आ फिर उठण की बात रही, आप आ तो गए पीछे पीछे, चका दियो। मैं बताऊं, गाल में देखें, के देखें, भुंडा को लागूंगा। के भुंडा लागोगे? और के? अच्छा, आपकी लुगाई ने काम करवाओ तो भुंडा लागे? तो लुगाई आले काम मैं करूंगा? तो मैं तो नू कहूं, मेरे ते ठुआ दियो, नू थोड़ी कहूं भाई आप ठा लियो। तो तंग पाओगी, भारी भरोटी सै यार। आधे आधे करके दो बे ले जाइए, इतना अपने के खर्चा सै? खर्चा तो कोनी स्याणा, पर छोड़ इन बातां तो, मैं ले जाऊंगी आपे आराम थोड़ा थोड़ा करके। हाँ। नू बता, खेत में सरसों बोई थी, किसी की लाग रही है? अरे साग तोड़न वाली होगी? तो घूमे आया कर कुयां, घर नहीं रह सै। मेरा जी कोन करता एकली का जाण ने। अरे साग तो तू ले जाता कोनी। अरे साग तो खूब हो रहा है। सच्ची में? फिर तू आज ले आइए ना, बाजार का खा खा के सच्ची में जमा और गए। ले, मैं तो जमा राजी, मैं तो खुश था। फिर मन्ने नू था, डर था, कदे तू ना खांदी हो। ना, ले आइए, सुक्की भुज्जी बनावांगे। अरे उसका तो मैं शाम ने गेली चाल पड़ूं। ए, यो तो और भी बढ़िया, गेली चाल पड़ेगी तो। तेरे हिसाब तो तोड़ लेगी तू। अरे इस बहाने देख भी आओगी, सिरसम किसी की लाग रही है, रोज मेरे पे बुझे है। खेत में तो मैं चाल पड़ूंगी। फिर एक बात और करनी थी, मेरी माँ का फोन फान आया था के? ना, मेरे तो कोनी आया। मेरे धोरे भी दो चार दिन हो गए, फोन फान कोनी आता। मन्ने घरां मिलवा ल्याओ ना, मेरे थोड़ी सी अजीब सा फील हो रहा है। मैं बताऊं, बहम कोन पाल्या करें, किमे खुशी का मौका हो, तेरे भाई का ब्याह हो जिब जाइए। भाई का ब्याह होगा जब तो सारी जावे, और मैं तो महीने पहले जाऊंगी जब तो। स्याणी, तन्ने नू बेरा जमींदारा करां हां पे, मेरी रोटी टुक्का कौन पोगा? कोनी जाण दे तू महीने पहले। महीने पे अम्बा, एक दिन मेरा एक दिन भी जी ना लागे तेरे बिना। फिर तू गेली चाल पड़िए ने। अम्बा भुंडा को लाग्या करे। क्यां तै भुंडा, क्यां तै लागेगा? ससुराल ही तो जाना है। तो जमाई अच्छा को लाग्या करे ससुराल में। तो मैं भी तो रहने लाग रही हूँ रे। अच्छा, इब तू बदलाता रहे। एक महीना मेरे गेली चालिए, बस मैंने कह दिया तो कह दिया। मैं बताऊँ, खड़ा खड़ा तन्ने मैं मिलवा लूंगा, ठीक सै? पक्का? हाँ, एक दो दिन में है ना, ये सिरसम में थोड़ा खाद खुद मारनी रह रही। फिर मैं नया सूट लाऊंगी फिर। किम्मे ले लिए, मैं तो और किसे खातर कमाऊं हूँ? हाँ, और किसे खातर क्यों कमाओगा, जब मैं रही? हाँ, तो वा कहूँ हूँ मैं कि और किसे खातर कमाऊं हूँ, तेरे खातर कमाऊं हूँ। हाँ, तो बस चल, यो पाछे ले जाऊँ, चल घर ने चल आए, रोटी बना के खुआऊंगी तन्ने। ये भी भुलक्कड़ है जमा। अशोक रे, अशोक रे, अशोक रे। दिन में भी गरड़ाटे ठा रहा है, मैं न्यू कहूं के बेरा पानी बजा रहा था के। दे पसीना में पसीना हो रहा है रे। नींद आ रही थी बढ़िया। हाँ, नींद आ रही थी, सुपना भी आ रहा होगा। क्या का सुपना? सुपना में जनेत में भी चढ़ रहा होगा, मोड़ बांध के सिर पे। देख माँ, न्यू दर्द पांगे ना लगाओ ने। ब्याह हुंदा सो होगा, एक मिनट में मुट्ठी में तो कोई ले रहा कोनी, हैं? अर मेरा बाबू मरे पाछे मन्ने तो सारे भोगे भोगे हैं बस। क्यों, वो तो कॉलेज में चले जा और फिर सरदर्दी सारी मेरे है। इब न्यू कहना चाहवे है के अक माँ बेरा कोनी मेरा कद सी ब्याह करेगी? हाँ, तो सीधी सीधी पड़ी बात है, यो घर छनन साए सा करे है। हाँ, बहू खातर, नई खातर। क्यों कदी इसमें नए घर में पजेब बाजे छनन, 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 छनन। फिर मेरी गड़वा दे बेटा। माँ, तेरी उम्र कोन पजेबे बाजनी है। फर्क हो हुण पजेबा में, ठीक सै। अच्छा, तन्ने एक अच्छी बात बताऊंगी। बता, के है? खड़िया होके नहा ले। हाँ। थोबड़ा ने सुथरा धो ले, किमे बुरा लिकड़िया होगा। काली भैंस तू। हाँ। अब रिश्ता ले आऊंगे तड़के तन्ने देखण ने। माँ, जो ले आओ ना, उसने नाट चाहिए। कोनी पसंद आऊँ मैं। सारी रंग की आत्या हो रही है। अगेल न चीन रिश्ते आ भी लिए। देख ले, देख ले, छोरे की बात है। मैं न्यू कहूं नाक मारना तो तैयार रहेगा। माँ, नाक कोनी मारदा ने। और जब बने है ना, तो न्यू कह दिए, देखण की जरूरत कोनी, हाँ कर दें, चाहे अगला की छोरी हो किसी है, दूज बर हो, तीज बर हो, चाहे चौथ बर हो, ठीक सै, चाहे टाबर भी सत्ती हो, फिर यो दीवा लाग जा किसे ढाल बस। अगला की छोरी दूज बर हो, तीज बर हो, चौथ बर हो, न्यू और कह दे मैं साला चौथ हो। अगले रिश्ता करना में है, न्यू कोनी अक भाई मैं उठ के नहा लूंगा, धो लूंगा। आड़े बात मारा, एक एक हाथ की लंबी न्यू फेंके है, कै ट्रक रितवाए थे। तू न्यू बता, जे मैं पढ़ लिया, लिख लिया, मेरी पढ़ाई कंप्लीट हो रही, अब फिर कौन सा कांकराड़ रहा है आगे? आजकल नौकरी लाग रहा है ना सरकारी, उसने मिला है छोरी। देख भाई माँ, मेरी कोई कंडीशन नहीं है, चाहे अगले किम्मे मत ना दियो, फेर एक चीज ठैड़ होणी चाहिए, वो बहू ठैड़ होणी चाहिए। कदे आड़ै आ जा जी का जी, मैं उसने तीसरे दिन हॉस्पिटल में लाई हांडूं, अपने कन्ने ना चढ़ेगी भाई। चिंता ना करे बेटा, इसी ल्याऊंगी, तेरे ध्यान से चढ़ देगी। हाँ बस। हाँ, बोल जा, तू मन्ने कह दिए। बस मेरे तै डेढ़ हाथ ऊंची होणी चाहिए। बहू नहीं, जब तू बोल जा तो। अच्छा, अच्छा। हाँ। ना, मैं बहू आए पाछे मैं बोलूँ ही ना। अर 6 महीने तो न्यू सोच ले, मैं तो अपना दर्शन ही कोन दूंगा। ओ हो हो। और है। बहू ने ना घालूं गेले। अच्छी बात करे। तू एकला रहिए बाहर 6 महीने। ना, ना, वो के मनाया करें, वो ही मना के आवांगे ना हनीमून। ठीक है, उठ जावांगे शिमला में, ठीक है, बर्फ में दोनों जने नाचांगे हम, और फिर उठे देख वो जी न्यू मानी को जाल लगे समुद्र की झमाझम, झमाझम। देख किश्ती डूब जाएगी। किश्ती न्यू ना डूबे माँ, ठीक है। बेटा खुली आंखें सपने देखण लग गया, तू खड़े हो और नहा ले, इन झुंडा धो ले, नहा ली। थोबड़ा धो ले, पसीना में देख कुकर चमका है मुंह। रोटी राटी जुगाड़ है के? सारी बात छोड़। तू नहा ले, मैं इतने रोटी घाल दूंगी। बस क्यों पसीना पूंझण ला रही है? पसीना आवेगा। ले। ठीक से। काल मेरा वो हो गया था XYZ दर्द सा, और फिर मैंने वो इंजेक्शन लगवा लिया मेरे सुसरे। यो किस बीमारी का नाम से? या कोई न्यारी बीमारी आगी माँ। ले माँ, तू खड़ी होने बड़ी चाल दाड़ पाई है, एक मेरे खातर एक कप चाह बना। भगवान करे मेरे चालदे रहे और तेरे टूट जा। फिर भी माँ तू, इब माँ तेरी उम्र किम्मे नहीं हुई है, तू 23 साल की है। ना, मैं तो 16 साल की सूं बेटा। ना। 23 की का के अड्डा होता। हेलो। देख, खूंचड़ ल्या के दिए। अरे, इसे ऊंचे ऊंचे पड़वाओगे और मन्ने पैर मुसड़ जाएगा। अरे, रिश्ते का जिक्र करना, फिर मेरी माँ तो नहीं भूखी सा। अरे, लोगां को क्यों बताओ सा पहला ही। ठीक है। कट दे। ले। सारा गाम में पो दे, तू तो अखबार है। ए ताई, बहू तो सुथरी ले आई, पर तन्ने ब्याह में ना बुलाई। देख, देख किसी बात करे है। ब्याह में गीत गाण लगे ने, जब छड़दम तारण लगी तू, तेरे खाएड़ा याद कोन रहंदा? खाएड़ा क्यों याद कोन रहंदा? तन्ने थोड़ी बुलाई थी, वा मेरे देवर ने बुलाई, और उस ब्याह में मेरा देवर दिख्या भी कोनी। ए, उसका वो टेस्ट आ गया अचानक, जमा बरात चढ़ण लगी ने, जद फोन आ गया। अच्छा। और वो चल्या गया। देख, बहू सुथरी है ना? बहू तो सुथरी है। और हाड़ पायां मोकली ठाडी। मैं इसी, मेरे जिसी तो दो बने इसमें। इब एक काम करिए, मेरी बहू गेला भिड़ ना जाइए ना, काख में बोच के मार देगी। ए ताई, मैं क्यों भिड़ूंगी इसके गेली? या बोलदी कोनी के, गूंगी है के? हाँ, हाँ। ए बेबे, तेरा नाम के है? मेरा नाम सना है। बोले तो है, our new कह, हाँ, गूंगी है के? ना ए ताई, तू तो सच्ची में रंग बदले है। अब फिर तेरे के याद रहो, बाहर थे जाओ इतने। फिर नाम तो याद रखना पड़ेगा ने। याद इब तो या मेरी भाण होगी। हम के सदा बैठी रहोगे, तब में रहोगे बेबे। अरे। और घर में कौन कौन है बेबे? मम्मी पापा ने। एक कह थी या अपने बाप के। अरे इसने थाम लिया है। और के? अच्छा। अर खूब पढ़ी लिखी है। हो तो दिखे है ताई कि या पढ़ी लिखी है। दिखण का अर पढ़ण का बहुत फर्क सै। तीन चार ढाल की भाषा आवे इसने। वो क्यूकर ताई? ए बेबे, बोल के दिखाइए। ए बावली ढिंडा, इब थोड़ी बोल लगी या। मतलब लिखाई आवे तीन चार ढाल की। फिर तन्ने बोली की कही, लिखाई की थोड़ी कही। हिंदी, अंग्रेजी, उर्दू और एक और वो मराठी मरूठी के होया करे। अच्छा है ताई, तू तो खूब पढ़ी लिखी बहू ले आई। भाग खुल गए मेरे बेटे के। सही है। अर इब देख तू, मेरे घर में वारे न्यारे हो जाएंगे। बस इब तो एक छोटा सा मेहमान हो राजा। हाँ। थारा घर पूरा हो जाएगा। तू बतला ले तेरी जिठानी गेल, मैं चाह बना दी तेरी खातर। जिठानी थोड़ी है, ये तू जेठ बना दे अशोक ने। अच्छा, बना ले। अशोक तो जेठा लागे से, देवर था वो तो जा रहा से। नौकर, इब तू अपनी जिठानी गेल बतला ले, और मैं थारी खातर चाह बना ल्याऊं, और थोड़े घाल ल्याऊं लाडू। नहीं तू न्यू भी कहेगी, अक मने लाडू ना खुआए। तो कहूँ तो कि यार चाह बना ले, मने बात करन दे इसते। देख, देख, शर्म ना आवे, न्यू कोनी कर ले, मैं बना ल्याऊंगी। ये तो एक बार मैं मेरी जिठानी के बात करूंगी। हाँ, बतला ले। और बेबे, ठीक से? हाँ, बस ठीक हूँ। तेरा जी लग गया उरे? जी का तो के, अपने घर के बिना किते जी लाग्या भी करे। ए बेबे, तो ब्याह हो गया, लगाना पड़ेगा। अलग अलग जी लाग जा, ना टेंशन ले। वैसे मेरा जेठ लाड तो करे है ना? हाँ? हाँ। बस तो फिर। ए ताई, लिया चा। ल्याऊं सूं, इसी के बनी धरी से। कितनी देर लाओगी? आ जा, ले जा। आई। लग गया टाइम। और 5-4 दिन बाहर रह जाए, क्या दिक्कत थी? अरे ब्याह हो लिया, सारे काम हो लिए। फिर आड़े तै उल्टा चले जाओगे? हाँ, हिसाब तो बनाया है, जिद भाई का ब्याह में नहीं रहेगा तो काम के है, हैं? अरे तो न्यू कहा करे, ये तो काम पाछे भी हो जाए, कोई और तेरा टेस्ट और यो कैंसिल हो जाए, और आ जाए। तो इंटरव्यू दे के आया हूँ, टेस्ट थोड़ी दे के आया हूँ। जो भी है कि मैं भी XYZ, तेरा इंटरव्यू था, तेरा टेस्ट था, तेरा कि नौकरी लागणी थी तेरा, अरे पाछा लाग जाए, 2-4 दिन की तो छुट्टी होए सकै सै। भाई, लिस्ट तन्ने बेरा के बेरा कद लागे पाछे। हाँ, सही बात सै ना, ब्याह जरूरी कोनी था, अपना करियर जरूरी है। क्यों, बड्डे भाई का ब्याह था ना। अरे मैं न्यू कहूँ सूं, वो दुश्मन है, कड़ा माथा आले, तू सदा ही मेरा दुश्मन रहा। क्यों? जम दिए तने। हाँ, मेरी माँ का दूध छुटवा दिया, हाँ। उठै तने बंटवारा घाल दिया। अर दूसरा हिस्सा का तू जमा न्यू कसाई हो गया, खेत में तो तने बंटवा लिया। फिर करूँ के? मजा आया रह गया। ठीक है, अर जा, मर ले भीतर ने। तेरी भाभी का मुंह दिखाई घाल दिए। मेरा नहीं, बात तो इसी ढाल कर, मेरा भी ना ब्याह रुक रहा हो तेरा। ब्याह हो गया ना, सुथरी ढाल। न्यू कहा करे हैं, टेम घड़ी कोई ना रुक्या करे किसी की। ठीक सै फिर, इब क्यों घुलण लाग रहा है? बड़ लेने दे भीतर। भीतर बड़ने तै मैं कोनी हटता, आपे घंटी ले लेगी, आखिरी में तो उसका देवर लागे है। हाँ, भर दी होगी, सिखा दी गंदे। अरे किमे ना भरी, ठीक सै। अरे हमारा तो धोरै बैठण का न्यू सूत सा भी कोनी बैठा, बतलाण का सूत भी कोनी बैठा। अक हम 2 मिनट बात भी कर लिया, क्यों? कदे कोई लुगाई आ जाए, कदे बाला आ जाए, कदे आड़ै होर किमे खड़ा जाए, ले बहू मुंह दिखाइए, ले बहू न्यू करिए, ठीक है, वा भी तेरी चाह चाह में रह ली, मैं न्यू कहूँ सूं भाई। अच्छा, न्यू बता, ताई सावित्री कोनी आई के? आ जाएगी, ताई सावित्री नै मतलब के सै? लगाओगे आले सूखे, यो ब्याह कौन सा था, यो काला था, ठीक है, तने बेरा है उसका तो, जिसी भली की लुगाई वा। टंट मारने तेरे ऊपर। ना, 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 पहले भी राजी कोनी थी वा मेरा ब्याह होने में, हाँ। वे रिश्ते उसने नहीं तुड़वाए थे। ठीक सै, कोई कुआं में पड़ो, झेरे में लकड़ो, मन्ने कोई मतलब कोनी। ठीक सै, जा भीतर, मैं तो बाहर जाके आऊँ, मन्ने कोई काम कोनी अड़ै। हाँ, इब क्यां नै भीतर बड़ा था। भाभी। आमीन। सन्ना। तू? तो मैं और के जाऊं? तू अड़े के करे है? मैं अड़े ब्याही आई हूँ। बहुत बढ़िया। पर अरे मेरा घर सै यो। इसका मतलब मेरा ब्याह तेरे भाई गैल होया है? हाँ, अशोक मेरा भाई बड्डा। यो क्या हो गया? क्या हो गया? तो पहले नहीं बता सका था कि यो तेरा भाई है? तो मन्ने के बेरा था? हर ब्याह वाले दिन तू कित था? मेरा इंटरव्यू का फोन आ गया, इंटरव्यू देने जा रहा था मैं तो। सही कह रहा है, इंटरव्यू देने गया था। तने समझ के राखी हूं मैं, हैं? पर तो मेरे घरक्यां ने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। उरे आज तू खड़ा होकर नू कह है, अक अशोक मेरा भाई है। किस मुंह तै मैं तने देवर कहूंगी? मैंने प्यार करा था पागल तेरे तै, आज तू मेरी जिंदगी में फिर उत्ता आके खड़ा हो गया। के बात है? भूल गई उन बातां ने? के कही थी उस दिन तने? तू तेरा राजी, हर मैं मेरा राजी। मैं तेरा देवर हूँ, हर इब देवर ही रहूंगा। तू तो सब्र कर गया इस बात का, तन्ने तो यह चीज मान ली, पर तन्ने एक बार भी सोची मेरे भीतर के बीत रही है? तन्ने एक बार भी यह सोची मैं के करूंगी बड़े? वो ही करिए जो एक पत्नी का धर्म हो है, बस। यो रिश्ता मेरी मर्जी तै नहीं होया था। मैं पहले भी तने बता चुकी हूँ, मैं आज फिर तने यह चीज समझा रही हूँ। मैंने तेरे भाई गैल ब्याह नहीं करना था, मेरी मजबूरी थी। तो बस ठीक है बे, तेरा ब्याह हो गया, हर मेरा भाभी आ गई। हिम्मत ने के कहूँ, भाभी कहूँ, अक मेरी मासूका कहूँ। फंस तो नहीं, फंस तो मैं गया। हे भगवान, के करूंगी? किसी ने घर में बेरा लग गया तो ना सोचेगा ये तो। के करूं? हे माँ, तू ए किते रास्ता दिखा। कौण बरसिया था रे? इबे आया माँ। फिर न्यू सांसें क्यूकर भर रहा है? किमे ना, बस न्यू ए। के रहा तेरा वो, तू इंटरव्यू देण गया था? वो तो माँ, बस इब तो लिस्ट आण में है, नौकरी लाग जाऊंगा। ठीक रहा पेपर तेरा? हाँ, ठीक रहा। चल फिर रोटी खा ले, तू न्यू क्यूकर भाजण हो रहा है? ना, रोटी ना खांदा मैं, एक बारी बाजार में जाके आऊँ। तेरी भाभी देखी तन्ने? हाँ, मिले। सुथरी है ना? हाँ, सुथरी। बेटा, के बेरा, तेरा भी हो जाएगा ब्याह। न्यू भूंडा मुंह क्यों करे सै? माँ, बस न्यू जी सा घबरावे मेरा, अड्डे पे जाए मेरे। अड्डे पे जाए वे? हाँ। अरे, रोटी खा ले ना। माँ, मैं रोटी आए खा लूँगा। ये डॉक्टर के जाया हूँ, कालजा ना टिक रहा। क्या हो गया कालजे कै? इब तो टिका ले भाई, ब्याह गया, घरां बहू काम करण आगी। अर भाई गए थे मैं अर तेरा मामा देखण खातर, हम तो चुन्नी उढ़ा के ले आए, ये ले, राम राजी तान बाजी। ठीक सै फिर माँ, घणा खर्चा भी ना लाग्या। अर फिर बहू आगी घर ने। नी लोग ताने मारे थे, अक अशोक का ब्याह कोनी हो, ब्याह कोनी हो। अशोक तो घणी सुथरी बहू सै और काम करे दमड़ दमड़। ठीक सै, मैं भी जाया हूँ। तावळा जी बेटा। ठीक सै। मेरा ना 2 आज तो लेट होगी, सुनावेगा। हाँ, सुनावेगा। आगे भी देख ले, कित जा रही थी? मैं ताई रोशनी ओड़ जा रही थी बहू देखण ने। बहू तो क्या आई है, जमा सुथरी आई है। फिर 2-2 घंटे बैठ के ना आओगी? ना ना श्याणा, ताई रोशनी कन तै, अर फिर ताई गीता धोरे बैठ गई थी। ओहो। कई दिन हो गया, वे न्यू बोली कि बहू तू आंदी ए कोन्या, कितने दिन हो गए। फिर तू भी कह देंदी ताई नू के म्हारे घर ना जाया करे। ताई तो आई थी परसों चौथे। मैं बताऊं, मन्ने रोटी भी खा ली और भैंस भी नीर दी, और नू कहे ईब गई थी, झूठ बोले। मैं नू कद कहूँ ईब गई थी, मैं तो बताऊं हूँ भाई देर होगी। जवान बहू इतनी देर हांडदी अच्छी कोन लाग्या करे, समझ्या कर किमे। फिर होगी गलती श्याणा, नू थोड़ी है सुना बूढ़ी ठहरी हो तो अपने हांडे हवा भजनां में चली गई और किते चली गई। इब तो नू डग डग करदी हांडे, भूंडी लाग्या करे। इब सुना ले मने। सुनाण की, मैं तेरे भले की कहूँ हूँ, देख उदास होगी वैसी थोड़ी कहंदी। भले की के, किसे के धोरे, किसे घर ने जाणा ना होता के? तो स्याणी इतनी देर कोन बैठ्या करे या। आज सुन, आज आपां किसे के घर ना जावांगे, जदे तो वे अपने घर ना आवैंगे, नहीं तो कौन आओगा अपने? फिर उरे घेर में ही के करणा है, डांगर तो नीर दिए, चल घर ने। सच्ची में नीर दिए? ना, झूठ बोलूं सूं, दूध आली भैंस सै, दूध नाट जाएगी। फिर गोबर भी तो गेर के आणा होगा। अरे, इब तो मन्ने फावड़ा सरका दिया, वो सवेरे गेर दिए। ना ना श्याणा, मैं तो इबे गेर जाऊंगी, सवेरे ठंड होवे है। ठंड तो इब भी हो रही है, और तैं देख जर्सी ने को शाल ने, क्यों? मैं ताई और घर तै सीधी आ गई, उनके घरां कोई मैं स्वेटर थोड़ी पहर के जा रही थी। हाँ, तेरा फैशन कोन दिखा ने, फैशन में किम्मे कोन धरया, ओढ़ी परी रहा करे। मैं तो को फैशन करूँ ने, ओड़े तावड़ा लिकड़ रहा था, मैं सोची गाम में बैठ जाइए। तने बेरा ना मौसम किसा, खांसी जुकाम होंदा बार कोन लाग गए। वो तो आज मेरे ने लाग है हल्की हल्की, भाई मेरे खांसी हो रही है। 700 रुपये की दवाई ले आओ। फिर तो ल्या नहीं सकता के? अरे तो बच ने ले, अपना परहेज कर ले, क्यां खातर दवाइयां रुपये लगवावे? अच्छी। चल, अदरक की चाय पिए। मैं कोनी पीऊँ चा चू, अरे अदरक तो इच्छी है। अजी ते जुकाम हो थारे, तमने के बेरा आजकल आलियां ने। क्यों कोनी बेरा, सारी चीज का बेरा, बस अदरक खारी होवे, मेरे तो कोनी पुकरे। तो खाणी थोड़ी अदरक है, उसका रस मिले उसमें। तो रस भी तो खारा ही होता होगा। तू चाल आ जा, तू बिना अदरक की पी लिए। चल घर कानी हो ले, बिना घेर में के ले। मैं गोबर घेर आऊं। तू चाल, चाल। के होगा कहीं? होना क्या, हो लिया जो होना था। इब तो ये तो वा बात है, न्यू तू भुगतण लाग रही, न्यू मैं भुगतण लाग रही हूँ। पर एक चीज तो ठीक होगी ना अमिन। के? मैं तो तन्नू कह के लिकड़ी थी, अक तेरे रास्ते अलग, मेरे रास्ते अलग, फिर भी भगवान के भी अलग चीज चाहवे है। आपां दोनों एक के घर में आगे फेर तै। मैं तो इस घर में पहला ही आ रहा था। मैं बाद में आ गई। हाँ, तन्ने तो पन्ना छोड़ना ही नहीं मेरा। और क्या, मैं थोड़ी छोड़ दूंगी। फिर एक बात सै, भगवान ने मिलाया तो कसूते मेल से हैं। है ना? कोई ना, बस एक बात का ध्यान रखिए। के? घर क्यां ना बेरा पाट जा, आगे पहले एक दूसरे ने जाणे थे। इस चीज का मन्ने ना, इस चीज का खुद ध्यान राखिए, आगी समझ में। और खासकर वा तेरी माँ ने बेरा लाग गया ना, अक न्यू न्यू हमें पहले तो एक दूसरे ने जाणा, एक दूसरे ते ब्याह करण की सोच रखे थे, प्यार करा करते, तो पाड़ तवाड़े हो जाएंगे। और मैं ना चाहती तेरे घर में किसी भी ढाल की रोक टोक या किसी भी ढाल का रोला रपटा हो। और मेरे घर तक बात पहुंच गई ना, तो मेरा बाबू तो मन्ने जीता मार देगा। टेंशन ना ले, मैं इस बात का हूँ, मैं जिक्र ना कर लूँ। अक हम जाणां है एक दूसरे ने। बस तू मेरी भाभी अर मैं तेरा देवर। सारे ब्याह वाली बात क्यों करया करे? मैं तेरे बिना ना रह सकती। हो रही है भाभी देवर। पहले तो बड़ी तू न्यू कह्या करे, तू मेरी लुगाई सै, मैं तेरी गैल ब्याह करूंगा। इब तावली तन्ने भाभी देवर आला नाता भी बना लिया। तो जद और बात थी, अर इब और बात सै। बस, इब तो एक ही रिश्ता अपना, अर वो तन्ने बेरा जो मन्ने बेरा। के बेरा है? सारी पे जिद ना करया कर। पहले की ढाल तो जिद्दी है तू। अरे, मन्ने तेरा भाई कती भी अच्छा ना लगता। तो मैं कौन सा बदल गया? मैं उसा का उसा हूँ भी। न्यू तो बेरा है, उसा का उसा है। ना जब तेरी मजाक करण की आदत हटी, ना इब। इब भी न्यू जमा माथे ना पहाड़ी होया रह सै। हाँ, तन्ने बेरा, हर 3 दिन डॉक्टर का चक्कर काटदा ने। बाकी धक्का तो मेरा भी लगा था, जब मन्ने न्यू बेरा। क्या हो गया? ठीक हो गया तू? हाँ, ठीक हो गया भाई। तबीयत बिल्कुल ठीक है ना तेरी? हाँ, ठीक सै। सर सुथरी ढाल बोचा होगा? तन्ने पूछूं मैं। हेलो। क्या हो गया? क्यों तेरे फ्यूज उड़ गए बे? मन्ने तू पहले बता देती या बात। हैं? तन्ने भी मैं न्यू पूछूं थी, किमे बात सै तो बता दे रे। यो के बिघन करवा दिया घर में? बिघन क्यों था माँ? बस जरा संजोग थे, माणस केवड़ा ही मिला गए। तो संजोग तेरे साथ ना मिले इसके, संजोग मिले थे मेरे साथ, हैं? अर तन्ने एक बार भी ना सोचा, अक या तेरी बड्डी भाभी है। ओ भाई, संजोग तेरे इस गेला बहुत पाछे मिले हैं। मैं तो बहुत पहला का जाणू इसने। नू देख, मन्ने अपनी छाती पे पत्थर धर के ने तो तेरे गेला ब्याह है, नी मैं कद का लेके भाजू है, पर मेरे इसे संस्कार कोन्या, किसे बाप की औलाद ने। सही बात है, संस्कार। के कहवै है यो? माँ। माँ जी सही कहण लाग रहे हैं। मैं आमीन ने बहुत पहले ते जाणन लाग रही हूँ और हम एक दूसरे ने प्यार करण लाग रहे कॉलेज टाइम ते। मेरे बाबू के दबाव में आके मैंने रिश्ता करा था और ब्याह करा था और मन्ने ना बेरा थी कि ये इनके भाई हैं। जब मन्ने बेरा होती तो मैं यो ब्याह भी ना करूँ। सही बात है। तो ये तू न्यू सोच ले कि तेरा मेरा ब्याह होया कोनी। सोच ले कि ना? अशोक। माँ। किसी बात करे बेटा? इब तो मैं बोलूंगा और थम सुनोगे। ऐसा कुछ ना करियो, जब मेरे पापा ने बेरा लग गया ना, वे जीते जी मर जाएंगे। तेरे पापा ने बेरा ना लागे, तेरी मनपसंद चीज भी तन्ने मिल जावे, तो ठीक ना होवे? के कहवै भाई? के सोचण लाग रहा है? के चल रहा है तेरे दिमाग में? ये इसका हाथ सै, ये इसका हाथ सै, अर यो मन्ने पकड़या था, ठीक है? हाँ, तो बढ़िया है, पकड़े राखिए सात जनम ताईं, छोड़िए ना इब। अरे यो तेरा हाथ है ना, यो तेरा हाथ है, यो तेरा हाथ है। मेरा हाथ का के करेगा? सुन मेरी बात, मन्ने इसी चीज की कोई जरूरत ना है जो मेरे ते घुल मिल की ना चाल सके, रल मिल की ना चाल सके ना, मन्ने उस चीज की जरूरत ना है। अशोक। माँ, एक बात बताऊं, अगर या न्यू कह देगी ना इस गाम में अक वो मेरा पसंद कोनी था, तो बेइज्जती हो जाएगी। अगर माड़ ते न्यू कह के न्यू लिकड़ूंगा ना, अक मेरे या पसंद कोनी थी, तो फिर भी इज्जत बन जाएगी, क्योंकि वो छोरे के या पसंद कोनी थी, लेकिन छोटे भाई ने राख ली। राखी। अशोक है। माँ जी, मैंने कुछ नहीं करा। हम एक दूसरे ने बहुत पहले ते जाणा, कसम ते, बोलते क्यों कोनी कुछ? इनकी जबान, सबकी जवाब दो। तो मन्ने तो भाई आगे बताई थी, उसने एक बात कही थी, अक मन्ने दिखा दिए, बस इतना ही मौका ना लग्या, मैं मिला ना सक्या। मन्ने के बेरा था, यो बिघन हो जाएगा। बेटा, किसी का कसूर कोनी। ईंट जड़े की हो ना, उड़े लागे बिना रह कोनी। किते ते गुरड़ गए, किते ते फूट गए, टूट गए। जिस कांध में ईंट चिणी जा ना, वो उड़े ही सुथरी लागे। ना तेरा कसूर, ना अशोक का कसूर, और ना इसका कसूर। बस कसूर है तो इतना है कि थम अपने मन की बात बता देंदे ना, तो मैं यो प्रथा ना रचूं। इब उस छोरे के मन पे के बीती होगी, वो नू रोवैगा अक मन्ने तो लोग पहले ही नू कहा करते, काला है, तेरा ब्याह ना होवे। अर इब या बात बन गई, उस पे जिया ना जागा। पर नू करो, तन्ने तेरा मनपसंद जीवन साथी मिल गया, मन्ने उसका साथ देण दे बेटा, मैं उसके गैल रहूंगी।